सुन ले मेरा तराना, सुन ले मेरा तराना। सुन ले मेरा तराना, सुन ले मेरा तराना। ओ बाबा बालिए, सुन ले मेरा तराना। शेरां वाली मैया मेरी, जोधां वाली मैया मेरे साथ है, ओ सर पे हाथ है। पुजारी श्रीमान उत्तम जी, माता दी भक्ति दे कन्नै कन्नै सुरीले कंठ दे मालिक न और बहुत ही बेहतरीन इंदी आवाज भी ऐ। तो अज्ज इंदी वाणी कोला कुछ इक दो माता दी रचना सुनने आं। जै माता दी। जै माता दी। सारे कोला पैह्ले थुआढ़ा माता रानी दे पावन चरणें च हार्दिक अभिनंदन ऐ। थुआढ़ी जिन्नी बी टीम ऐ, तुस जगह जगह गाया करदे ओ, इक अच्छी रोशनी, इक डोगरी कल्चर गी अग्गें बधाया करदे ओ। माता रानी तुसें होर ज्यादा कला देऐ और तुस पूरे साढ़े जम्मू कश्मीर बिच जेह्ड़ा माता दे भजन और डोगरी जेह्ड़े गीत न, ओह् गाओ। तो में इन्ना कोई ज्यादा कलाकार नहीं ऐ, जि'यां तुस सारे जानदे ओ। में माता रानी दे आशीर्वाद कन्नै 4 साल च इत्थें उपस्थित आं सेवा बिच। तो आओ, जिन्ना किन्ना असें औग, इक माता दी जेह्ड़ी एह् भेंट थुआढ़े सामनै असें गानी। दाती तू ना करे ते होर करे केह्ड़ा, मेरियां सब्भै जरूरतां पूरियां। लोकी तकदे अवगुणां मेरे, ते मैं तकदा रहमतां तेरियां। आहा, क्या बात। लोकी तकदे अवगुणां मेरे, ते मैं तकदा रहमतां तेरियां। जयकारा शेरें आह्ली दा। बोल सच्चे दरबार की जय। पहाड़ां वाली की जय। ओ मां पहाड़ां वालिए, सुन ले मेरा तराना। ओ मां पहाड़ां वालिए, सुन ले मेरा तराना। ओ मां पहाड़ां वालिए, सुन ले मेरा तराना। सुन ले मेरा तराना, सुन ले मेरा तराना। सुन ले मेरा तराना, सुन ले मेरा तराना। ओ मां पहाड़ां वालिए, सुन ले मेरा तराना। ओ मां पहाड़ां वालिए, सुन ले मेरा तराना। अपने हुए पराए, दुश्मन हुआ जमाना। जोतां वाली माता जी थुआड़ी सदा जय।